तबे ओला बाद में डंडे डंडा मारबे। चल मोला घर पहुंचा, मोर डौकी ह रांड़ी हो जही, फेर अपन डौकी के एके झी डौका हंव मैं। चल डॉक्टर के लेगबे, चल, चल, चल। ए करिया, कहाँ हस बे? भौजी, तैं ह नहीं सुनत हस, मैं चिल्लात हंव तेला वो। सुनत हंव जी, सुनत हंव देवर बाबू, मैं थोड़ा चाय बनावत हंव किचन में हंव। ए सारा करिया हा गोड़ हाथ ला चकरा के सुते हे, नावा नावा डौकी पाए हे त। हाँ, हमर किस्मत म कहाँ, हमर ददा ह तो बर बिहाव नी करत हे। हाँ, यहू बात हे भाई, हमर दूध के दांत नहीं टूटे हे अभी। दूध के दांत तो करिया के टूट गे हे। सारा बेटा ह गोड़ हाथ ला चकरा के सुते हे। 8 बज गे हे बिहन्ना के, अतका गर्मी म तेमा ले। अबे करिया भाऊ, चल उठ बे। का करत हस अतका बेर ले? अइसना सुताई सुतथे रे? सब कोनो हाँसही, गली खोर के आदमी मन। करिया, ए करिया, चल उठ बे सारा बेटा। 8 बज गे, तेमा ले दांत काला निपोर के सुतत हे, अउ ओतको म नाक ला बजात हे साले ह। कोन साले मन चिचियात हे रे, बरोबर सुते नहीं दे। मैं तोर सपना म दानो आए हंव बे, चल उठ साला, नहीं तो 8 बज गे, तेमा ले सुते हस। अबे, तैं हरस? महू ह बहुत लफाड़िया किसम के आदमी हे भाई, एकदम सूरा बरोबर सूत जाथंव। अबे, त सुते सुते गोठियात रबे, उठ के बइठ ना। तहू ह बे, कच्चा नींद म जगा देथस भाई, का बात हे बता? सारा बेटा रात भर सुते हस, तेमा ले तोर मन नी माढ़े हे बे। अउ बिहनिया के 8 बज गे हे, बेरा तोर थोथना म चघ गे हे, तभो ले दिखाई नी देस साले। ओतको म कच्चा नींद म जगा दे हे कि कथस बे? अतका बेरा हो गे साले, अउ समझ म नी आय तोर, गली खोर के आदमी मन बेकार बेकार सोचथे। अउ अतका कन मूर्ख हे साले, कोनो संगी संगवारी घर म आथे त ओला बइठ कहिके नी कहत हस। मैं गोठे गोठ म भुला गे रहेंव भाई। आ बइठ, बइठ, आ बइठ, बाजवट म बइठे हंव। हाँ, अइसने ह बने लागथे मोला। अउ चाय पानी मिलही धन नहीं? भौजी ह तो ओती रसोई कमरा म हवंव कहत रहिसे, चाय बनाथंव कहत रहिसे। त भाई, कइसे आना होइसे तेला बता। अब जेब के पैसा कौड़ी तो झर गे करिया भाई। अउ एक काम करबे, काल बोरी बंगड़ी ला धर के आबे, भरारी जंगल म जाबो तेंदू पत्ता तोड़े ला। हाँ, हाँ, ठीक कहत हस भाई, ठीक कहत हस। बहुत पैसा हे ओहू म। एसो मैं सुनत हंव त सरकार ह 500 कर दे हे। ठीक कहत हस भाई, ठीक कहत हस। वो हमर जंगल के ना हरा पैसा हे, हरा। लेवा देवर बाबू, चाय वाय पिया दे। हाँ भौजी, देवा, देवा, देवा। अब्बड़ मिठाथे चाय भौजी तुम्हर हाथ के। अरे कल्लूठी, तैं ह मोर बर घलो नी लाने रे। अउ देवर बर कतका मया पलपलाथे त ओला चाय ला दे दे, जा ना मोरो बर ला। हाँ, हाँ जी, हाँ, हाँ, लावत हंव, लावत हंव। ए लेवा जी, चाय पत्ती रे। अरे मिठाथे, अब्बड़ अकन चीनी डाल दे का वो? नहीं जी, ओतके कन चीनी डाले हंव। हाँ, त देवर बाबू, कइसे आना होइसे जी? भौजी, काली ले हमन भरारी जंगल म पान टोरे जाबो, अब्बड़ के पैसा कमाबो। हाँ, ठीक कहत हस देवर बाबू, पैसा कौड़ी, बिहाव वाव करिस त। जा जी, अभी सुन ले रहा, बिहन्ने जल्दी उठ जा, 4 बजे, 8 बजे सुबह सुत के उठा। हाँ, हाँ, जाबो, जाबो। लेवा त मैं जावत हंव भौजी घर डहर। तुमन का बात ला निपोरत हा? जल्दी से चाय ला पिया, अउ जावा बर्तन ला मांजिहा, बत्तीसी ला देखात हा। अरे, अरे, हाँ, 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 मैं तोइच ला देखात रहेंव वो। हाँ, थकासी लागिस दाई, अइसने आदर से डौका ह बने रथे, डौकी के आज्ञा के पालन करथे। अरे पान, अरे डमरू भाई, देख तो पान ला, आज तो बोरी भर जही हमन के। चल बे, ए ह कतेकन पान ए सारा बेटा, नहीं तो लाल लाल पान ला तोर ददा ह लिही बे। ते लाल लाल पान ला नहीं लेवे का डमरू भाई? अरे वो दे हरियर हरियर पान दिखत हे ना, वो मन ला लेथे। लाल लाल पान ह साले वो तो खराब हो जाही। ले चल त हरियर हरियर पान ला एक बोरी धर लेथन। ले चल त, तैं ह राइट कोती जा, मैं लेफ्ट कोती जात हंव। हाँ डमरू भाई, हाँ, हाँ, चल, चल, जल्दी बेरा हो जाही नहीं त। बेरा तो होबेच करही बे, तैं बासी वासी धर के नहीं आए हस का? ए, मैं तो बासी वासी धर के नहीं आए हंव डमरू भाई। बासी वासी धर के नहीं आए हस त का तोर थोथना ला खाबे बे? तोरे म के थोकन बासी ला महूं दे देबे डमरू भाई, मैं जल्दी जल्दी मोर घरवाली करा बासी नहीं बोरवाए। ले हाँ, हाँ, खा लेबे झूठहा साले, मोरेच ला तो खाथस। मैं ह एको घंटा टोरबो त हला जाबो कहिके सोचत रहेंव समारू भाई, ओकरे बर नइ धरे बासी भात ला। अच्छा चल, मोरे बोरे बासी ला खा लेबे, चल तैं ओती जा, मैं एती जात हंव। पट पट टपा टप, पट पट टपा टप, टपा टप। ओहो, अति पान टोरे जानथंव महूं ह जी। देख ताक के टोरे रबे बे करिया, सांप सेरू रथे। मैं नहीं जानंव फेर चाब चुबाई दिही त, ओती ला तैं जानबे भाई। मोला सांप सेरू चाबही ते ह, अपने ह मर गई सांप ह, नहीं लगे बिख मोला। जाने डमरू भाई, महूं बहुत खतरनाक आदमी हंव, मोर शकल ला नहीं देखत हस? हाँ, हाँ, बड़े बड़े फेंकाई ला छोड़, लउहा लउहा पान ला टोर। भर गे करिया तोर बोरी ह रे। मैं बोरी म डायरेक्ट नहीं भरत हंव, एक जगह कुढ़ोत हंव डमरू भाई। देख तो जरा नजर उठा के कतका कन पान टोर डारे हंव मैं तेन ला। रहा तो एक घांव सही में देख लेथंव, साला करिया झूठ बोलत हे धन काय, नवा नवा टोरइया कते कन पान टोरे होही मार। हाँ रे, कतका कन पान ला टोर डारिस नवा नवा टोरइया, तेमा ले अतके कन पान टोरही, अतके स्पीड में सारा करिया। दिस, महूँ ह डोमी चाब दिस, जल्दी आना डमरू भाई। ए सारा ह अपन ह तो टो डारे हे, मोला न बेझालत हे, दिमाग खराब करत हे साले ह, सांप चाब दिस कहत हे। अरे आ ना डमरू भाई, सही मजाक नइ करत हँव, आ ना डमरू भाई, मैं मर जाहूँ ई जगह पे, मोर डौकी राड़ी हो जाही अभीचे। सही म चाब दिस का रे? मजाक करत हे धन काय करत हे? जात हँव तीर म जाके देखिहँव भाई। वो दे तोर गोड़ के तरी म हत्ते छेरे, सारा चाब दे हे तभो ले ई जगह हवय, भागत नइ हे। अब मैं आएँव त भाग गे सारा बेटा, नहीं तो डंडे डंडा मार डारे रहेतेंव ओला मैं। अबे ओला बाद में डंडे डंडा मारबे, चल मोला घर पहुंचा, मोर डौकी ह राड़ी हो जाही, फेर अपन डौकी के एके झी डौका हँव मैं। चल डॉक्टर के लेगबे, चल चल चल। अबे त कै झिन काकर डौका रथे बे, साले सोच समझ के गोठियात नहीं। झगड़ा ला बाद में करत रहिबे डमरू भाई, मोला घर ले चल जल्दी। अबे त कै ठन धरिहाँ, तोर दूनों बोरी ल धरिहाँ, अउ तहूँ ल बो के लेगिहाँ, साले कइसे कइसे लेगिहाँ, मैं गधा हँव बे। बोरी सोरी ला छोड़ डमरू भाई, मोर जान ह बाँच जाही त फेर आ जाबो बोरी बर, पड़े रहन दे ई जगह, कोन लेगही मार। ले त मोर खांधा म बइठ। जय बजरंग बली। कतका गरू हस बे करिया साले, काय खाथस?